साला आम गिला के चोरी कर लिसे रे साला यार कोयो होय ना यार माथा खराब होय गेले के चोरी को छे देखबो यार का आसुक साला भाई भक्ता का ভালো করে ভালো করে চাপি রে ও বা জিত নাই হ যে ইদরা আই এ লাইন এ 10 বনেন 10 নো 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 আরে সালা দাঁড়া দেখছি দাঁড়া সালা ইয়ারাই দিলি আমরা চুরি করছ দাঁড়া पावर बैंक ही पूरा है ना ए ए नो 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 ऊंचाई तो रे भाई खुजे खुजे भोंक लगी ভালো সিদ্ধ আমরা পাটা ডিনার করবে এক লক্ষ আছে বলবো গুছলা আমার বহুত জোরে পাদ লাগিছে তো দিন পাই দিলি তো ভাই এরে সালা আমি এই যে রোদে ঢুর টাইম মরে গেছে যার মনে রোদে ঢুর সময় দিয়ে জানি না আমার পাদ কত বাতায় अरे भाई दूर से मरे गई जे हम आज जीते गेले रे विनर विनर पाटा डिनर मन कान कर खाले सुखी पड़ी थी डाली मन कान कर खाले सुखी पड़ी थी डाली आज हम लोग का शूटिंग कंप्लीट हो गया अभी का।